नए साल जो थे नओं सिज निरालो। मोरे शहर जे मोहतरम माशूक मोहसिन अबड़ो साहब जी खूबसूरत तखलीकत। दिसंबर बि आख़िर कई मोकलाणी, कई नेठ 25 पंहिंजे पुॼाणी। अले छा 26 कंदो साल हाणी, घुरे खैर जी थी दुआ दिल निमाणी। नए साल जो थिए नओं सिज निरालो, हुजे जग सॼे में जशन ऐं जमालो। उगाड़ो न काथे हुजे अंग कंहिंजो, न नाणे जी ख़ातिर नचे नंग कंहिंजो। उसन ते न फतकी फिटे रंग कंहिंजो, तके की न ताकू हिते दंग कंहिंजो। कढे कोन कंहिंजे निड़ीअ मां निवालो, हुजे जग सॼे में जशन ऐं जमालो। वसन बारिशूं थियनि बरनि में बहारूं, कुॾनि हिक ॿिए पोयां कवाटनि कतारूं। मिठा मोर मारूं जनी हथ मुहारूं, चढ़नि जूं चुंगारूं तड़नि ते तंवारूं। फुटे बाग जी बाख थे को उजालो, हुजे जग सॼे में जशन ऐं जमालो। हुजे शाल आबाद जीजल जी झोली, बचन के बाजारी ॾिनी माउ लोली। सजाई संवारे संदर सीध सोली, सवा प्यार जेका ॿुधूं बि न ॿोली। पिटाईअ जो घर घर रसायूं रिसालो, हुजे जग सॼे में जशन ऐं जमालो। कराचीअ खां कश्मीर ताईं ओ साईं, सॼी सिंध सोनी मतां कूड़ भाई। अखियुनि में उन्हीअ जे खणी खाक पाई, चुमी जे चपन सां लिंगन खे बुलाई। सिंधुअ सुर्क ज़मज़म भरे पियो पियालो, हुजे जग सॼे में जशन ऐं जमालो। हलूं हौसले सां उतर थर विचोले, कयूं कुर्ब क़ाइम मिठा बोल बोले। नए साल में के नवां लफ़्ज़ ॻोल्हे, लहूं लाल लोचे लिखूं ख़्याल खोले। ग़ज़ल गीत मज़मून लिखजे मुकालो, हुजे जग सॼे में जशन ऐं जमालो। भिटाईअ भिटुनि तां घुरियूं पे दुआऊं, सचल जे सिटुनि में हुयूं के सदाऊं। अनोखियूं बुख़ारीअ अदल जूं अदाऊं, वफ़ाईअ वतन सां कयूं नित वफ़ाऊं। हुस्न हैदरीअ जो ॾिजे छा हवालो, हुजे जग सॼे में जशन ऐं जमालो। सॼो मुल्क माशूक मोहसिन अदन्ना, असां ले असांजी सुञाणप वतन आ। वतन गुल सनोबर वतन गुल बदन्ना, पखियुनि खे बि प्यारो वतन जो चमन्ना। कढनि क़ौम ख़ातिर ता कूंदर कशालो, हुजे जग सॼे में जशन ऐं जमालो। नए साल जो ते नओं सिज निरालो।